ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಫಾಲ್ಗುಣ ಕೃಷ್ಣದ ಮೊದಲ ಶನಿವಾರ. ಇವತ್ತು ನಾವು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ನಾನು ಮುಂಚಿನ ವಿಡಿಯೋಗಳಲ್ಲಿ ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಈ ಮಾಸದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು. ಶನಿವಾರವೂ ಕೂಡ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸುವ ದಿನ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಜಪಿಸಿದ್ದೇನೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಸಹಸ್ರನಾಮ ಸ್ತೋತ್ರದಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವುದು. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ದುಷ್ಟಶಕ್ತಿ ನಾಶವಾಗಿ ಹೋಗ್ತವೆ, ಶತ್ರು ಭಯ ದೂರವಾಗ್ತದೆ, ಕಾಮಿತ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ, ಪಿತೃದೋಷ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ವೆಂಕಟೇಶ ದೇವರ ಅಪಾರ ಕೃಪೆ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರ ಕೇಳುವ ಮೊದಲು ಒಂದು ಪವಾಡದ ಬಗ್ಗೆ ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವ. ತಿರುಪತಿ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಒಂದು ದೀಪವಿದೆ. ಅದನ್ನು ಯಾರು ಮೊದಲು ಹಚ್ಚಿದ್ದು ಎಂದು ಯಾರಿಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಆದರೆ ಈ ದೀಪ ಈವರೆಗೂ ಉರಿಯುತ್ತಾ ಇದೆ. ನಿಮಗೆ ಕಡಿಮೆ ಖರ್ಚಿನಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಪೂಜೆಗಳಿಲ್ಲದೆ ಬರೀ ಮಂತ್ರ, ಸಿಂಪಲ್ ದಾನ ಹಾಗೂ ರುದ್ರಾಕ್ಷಿಯಿಂದ ನಿಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆಗಳಿಗೆ ಪರಿಹಾರ ಬೇಕಿದ್ರೆ ಡಿಸ್ಕ್ರಿಪ್ಷನ್ ಬಾಕ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಕಮೆಂಟ್ ಬಾಕ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಿರುವ ವಾಟ್ಸ್ಆ್ಯಪ್ ನಂಬರಿಗೆ ಮೆಸೇಜ್ ಮಾಡಿ. ಕಾಲ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಡಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾರು ಪಿಕ್ ಮಾಡುವುದಿಲ್ಲ. ನೀವು ನಿಮ್ಮ ಯಾವ ವಿವರವನ್ನು ಕಳುಹಿಸಬೇಕೆಂದು ಡಿಸ್ಕ್ರಿಪ್ಷನ್ ಬಾಕ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಮತ್ತು ಕಮೆಂಟ್ ಬಾಕ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ನೋಡಿಕೊಳ್ಳಿ. ನಿಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆಗೆ ಅನುಗುಣವಾಗಿ ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ಫೀಸನ್ನು ಚಾರ್ಜ್ ಮಾಡುತ್ತೇವೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಹೋಲಿಕಾ ಯಾರ ಸಹೋದರಿ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಸಿ, ಇಬ್ಬರ ಸಹೋದರಿ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ರಘು ಕೆ ಭಟ್. ರಘು ಅವರೇ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ವೆಂಕಟೇಶ್ವರ ದೇವರು ಯಾವ ಯುಗದ ದೇವರು? ಎ, ಸತ್ಯಯುಗದ ದೇವರು. ಬಿ, ತ್ರೇತಾಯುಗದ ದೇವರು. ಸಿ, ದ್ವಾಪರ ಯುಗದ ದೇವರು. ಡಿ, ಕಲಿಯುಗದ ದೇವರು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಸಹಸ್ರನಾಮ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶಾಯ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಮುಷ್ಟಿಕೋರಃ ಪ್ರಹಾರೀ ಚ ಚಾಣೂರೋದರ ಧಾರಣಃ ಮಲ್ಲಯುದ್ಧಾಗ್ರಗಣ್ಯಶ್ಚ ಪಿತೃಬಂಧನ ಮೋಚಕಃ ಪ್ರದ್ಯುಮ್ನ ಜನಕಃ ಕಾಮಿ ಪ್ರದ್ಯುಮ್ನೋ ದ್ವಾರಕಾಧಿಪಃ. ಮುಷ್ಟಿಕೋರಃ ಪ್ರಹಾರೀ ಚ ಚಾಣೂರೋದರ ಧಾರಣಃ ಮಲ್ಲಯುದ್ಧಾಗ್ರಗಣ್ಯಶ್ಚ ಪಿತೃಬಂಧನ ಮೋಚಕಃ ಪ್ರದ್ಯುಮ್ನ ಜನಕಃ ಕಾಮಿ ಪ್ರದ್ಯುಮ್ನೋ ದ್ವಾರಕಾಧಿಪಃ. ಮುಷ್ಟಿಕೋರಃ ಪ್ರಹಾರೀ ಚ ಚಾಣೂರೋದರ ಧಾರಣಃ ಮಲ್ಲಯುದ್ಧಾಗ್ರಗಣ್ಯಶ್ಚ ಪಿತೃಬಂಧನ ಮೋಚಕಃ ಪ್ರದ್ಯುಮ್ನ ಜನಕಃ ಕಾಮಿ ಪ್ರದ್ಯುಮ್ನೋ ದ್ವಾರಕಾಧಿಪಃ. ಮುಷ್ಟಿಕೋರಃ ಪ್ರಹಾರೀ ಚ ಚಾಣೂರೋದರ ಧಾರಣಃ ಮಲ್ಲಯುದ್ಧಾಗ್ರಗಣ್ಯಶ್ಚ ಪಿತೃಬಂಧನ ಮೋಚಕಃ ಪ್ರದ್ಯುಮ್ನ ಜನಕಃ ಕಾಮಿ ಪ್ರದ್ಯುಮ್ನೋ ದ್ವಾರಕಾಧಿಪಃ. ಮುಷ್ಟಿಕೋರಃ ಪ್ರಹಾರೀ ಚ ಚಾಣೂರೋದರ ಧಾರಣಃ ಮಲ್ಲಯುದ್ಧಾಗ್ರಗಣ್ಯಶ್ಚ ಪಿತೃಬಂಧನ ಮೋಚಕಃ ಪ್ರದ್ಯುಮ್ನ ಜನಕಃ ಕಾಮಿ ಪ್ರದ್ಯುಮ್ನೋ ದ್ವಾರಕಾಧಿಪಃ. ಮುಷ್ಟಿಕೋರಃ ಪ್ರಹಾರೀ ಚ ಚಾಣೂರೋದರ ಧಾರಣಃ ಮಲ್ಲಯುದ್ಧಾಗ್ರಗಣ್ಯಶ್ಚ ಪಿತೃಬಂಧನ ಮೋಚಕಃ ಪ್ರದ್ಯುಮ್ನ ಜನಕಃ ಕಾಮಿ ಪ್ರದ್ಯುಮ್ನೋ ದ್ವಾರಕಾಧಿಪಃ. ಮುಷ್ಟಿಕೋರಃ ಪ್ರಹಾರೀ ಚ ಚಾಣೂರೋದರ ಧಾರಣಃ ಮಲ್ಲಯುದ್ಧಾಗ್ರಗಣ್ಯಶ್ಚ ಪಿತೃಬಂಧನ ಮೋಚಕಃ ಪ್ರದ್ಯುಮ್ನ ಜನಕಃ ಕಾಮಿ ಪ್ರದ್ಯುಮ್ನೋ ದ್ವಾರಕಾಧಿಪಃ. ಮುಷ್ಟಿಕೋರಃ ಪ್ರಹಾರೀ ಚ ಚಾಣೂರೋದರ ಧಾರಣಃ ಮಲ್ಲಯುದ್ಧಾಗ್ರಗಣ್ಯಶ್ಚ ಪಿತೃಬಂಧನ ಮೋಚಕಃ
प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः
मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः
मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः
प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः
पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः
मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः मुष्टिकोरः प्रहारी च चाणूरोदरधारणः मल्लयुद्धाग्रगण्यश्च पितृबन्धनमोचकः प्रद्युम्नजनकः कामी प्रद्युम्नो द्वारकाधिपः।